अरे ओ मैडम, मैं कहा था कि तुम धोखा खा चुकी हो। अरे मैं कोई श्याम नहीं, मैं साका कबाड़िया, साका। मैडम, इसलिए बोलता हूँ कि कभी भी किसी को आंख बंद कर विश्वास नहीं करना, और तुमने वही दोहरा दी, गलती कर बैठे। मैडम, ये साका कबाड़िया है और साका को अपना वादा पूरा करना आता है। तुम्हें शादी करने की बहुत जल्दी है, तो लो, हम तुम्हें शादी करेंगे। आ जाओ। शादी, शादी करूंगा ना। बहुत जल्दी है ना मैडम शादी की तुम्हें? तो लो, शगुन के तौर पर ये पहला तोहफा। ना, ना, ऐसा हरगिज नहीं करूंगा। अगर मैं तुम्हें मारा तो तुम में मुझ में क्या अंतर रह जाएगा? अरे, इंसान को जब बात नहीं लगती तो मार क्या लगेगी उसे? मिस किरण जी, प्यार की मूरत, प्यार के बारे में जानने वाली, प्यार की परिभाषा बताने वाली, थोड़ा मोर ध्यान दे और प्यार की परिभाषा थोड़ा समझा दे मोला। अरे मैं कहाँ, एक अनपढ़, जाहिल, गंवार, मोला का पता है कि प्यार का होथे? तोर मुंह में अच्छा शोभा देथे, तहीं बतला दे। वैसे भी वो दिन अधूरा रह गे रिहिस ना हमर प्रेम कहानी, आज पूरा कर दे। प्लीज। वाकई में प्यार के परिभाषा का होथे मिस किरण? सुन बे, सुन कि प्यार की परिभाषा क्या होता है। प्यार तोला देख के जान तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होगे रे, मोर दिल मा कुछ कुछ होगे रे। अगर जेकर नाम सुनत की दिल धड़के लगथे, उही हर प्यार के परिभाषा हरे। ओकर प्यार के आंखी में अगर एक बूंद आंसू निकल जाए, वो ओकर एहसास से। प्यार तो साक्षात भगवान के देन हवय, पर ते प्यार शब्द ला कलंकित कर दे किरण। काबर कि मैं गरीब इंसान हरव। हाँ, मैं नइ जाने रहे हूँ कि प्यार मा अमीरी गरीबी, जात पात, ऊंच नीच देखा जाथे। का इही ला कहिथे मया, मया, का इही ला कहिथे मया, मया। तोर साथ न जाने मैं कतेक बड़े सपना देखे रहे हूँ, का का सपना देखे रहे हूँ कि मैं मोर प्यार के साथ अपन के दिन ला बिताऊं, अपन के जीवन ला बिताऊं, लेकिन बिना सोचे समझे अतेक बड़े सजा दे के ते रखे मोला। ओकर से अच्छा होतिस न किरण कि ते मोला एक बूंद जहर दे के मार डालते। सच्चाई छुप नहीं सके किरण, सच्चाई इही हरे कि ते मोर भावना के साथ खिलवाड़ करे हवस, ते मोर दिल के साथ खिलवाड़ करे हवस। एला तोर कोई अधिकार नहीं। मैं प्रेम पुजारी रहे हूँ तोर। अगर हंस हंस के कहिते कि श्याम, ते गरीब आदमी हस, मैं तोर से प्यार नहीं करूं। कसम है मोर माँ बाप के किरण, मैं तोर प्यार के आड़े नहीं आता। बस किरण, बस। लेकिन ते मोला एक गली के आवारा कुत्ता बरोबर तैं, समझे? काबर मैं दीवाना रहेंव तोर प्यार के। मैं सोच नहीं सके रहेंव कि तैं मोर जिंदगी के साथ तैं खिलवाड़ करबे। हाँ किरण, तैं सही कहे, मोर औकात दिला के कि मैं एक गटर नाली के मैं कीड़ा हरंव। अगर ये हे तो मैं हंव वो गटर नाली के कीड़ा। काबर मोला कोई अफसोस नहीं हे कि मैं गरीब घर में जन्म लेके आय हंव। अगर अमीर माँ बाप के औलाद अगर तोर जैसन घिनौना हरकत करथे, तो मोला तोर जैसे मतलबी लड़की से कोई आवश्यकता नहीं। एक बार नहीं, हजार बार कहूं कि भगवान, मोला अमीर माँ बाप के औलाद झन बनाबे। जब जब मैं पैदा होके आऊं संसार मा, तो मैं गरीब घर मा जन्म लेके आऊं, ताकि सच्चा दिल तो रहे, तोर जैसे बेवफा तो नहीं। बस, बस। जब से आय हंव तब से सिर्फ तोर एक चपर चपर सुनत हंव, बेवफा, बेवफा, बेवफा। अगर सच सुनबे तो तोर पांव तले जमीन खिसक जाही। अच्छा, तो वो का सच हे जेला मैं नहीं सुन सकंव? किरण, मैं जब जहर पी सकत हंव, तो तोर सच सुने बर घलो मैं दिल रखथंव। मैं छोटे दिल के आदमी नहीं, बहुत बड़े दिल के आदमी हरंव मैं। तो ये सब चीज कैसे बोलत हस श्याम? ये सब बोले के पहले कम से कम रीजन तो पूछ लेते कि तैं काबर मोर से ऐसे करे। अगर वो दिन वो जगह ले तोला मैं मार के नहीं भगातेंव ना, तो मोर बाबूजी तोला जान से मार देतिस। किरण, मोला तोर बाबूजी मार देतिस? हाँ। अरे बाबू, मोर प्यार रहे, जहाँ रहे, सलामत रहे, वो दिन तोला मारे। अगर वो दिन तोला मैं हंस के देख या बात भी कर लेतेंव ना, तो मोर बाबूजी तोला वही खड़े खड़े कुटी कुटी काट के नाली में फेंक देतिस। अच्छा होतिस, कम से कम मोर प्यार तो बदनाम नहीं होतिस। जब जब प्यार करने वाले मन के ऊपर अत्याचार होय तो अक्सर प्यार के ही जीत होय हवय। कम से कम दुनिया के मनखे कहितिन कि श्याम किरण बर अपन जान दे दिस। तैं बेवफा के नाम तो नहीं सुनते ना। हाँ, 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 तोला तो सिर्फ तोर रास्ता दिखही ना। अरे अगर वो जगह म तैं रहते तो का करते, का करते बता ना। तैं का जानबे? तैं कसम से खाय रहे ते मोला कि जीना हे संग म तो मरना हे संग म, पर तैं मोला आधा रास्ता म ही तैं मोला छोड़ के चले गे। ना रे, कसम खाय रहेंव ओकरे बर तो झूठ मूठ के तोला मार के मैं भगाएंव। ऐसे तो मैं तोला सब चीज मैं बताना चाहत रहेंव, लेकिन तैं तो जानत हस कि मोर संग म हर समय पलटू भैया आय। अउ पलटू भैया सब जान दिस तो बाबूजी ले बता दिस, बाबूजी अचानक षड्यंत्र रच दिस तो मैं सुन डारेंव। जब मैं तोला बताय हंव तो बाबूजी अचानक खंजर निकालिस तो मैं का करंव, कैसे करंव करके मोला कुछ समझ नहीं आइस। हाँ किरण, तैं का सोचे कि मैं तोला बेवफा के नाम देहूं? नहीं किरण, आज भी अगर तैं मोर दिल ला झांक के देख, तोर भोली सूरतिया मोर दिल म छपे हवय। आज भी मैं एक नाम जपथंव, किरण, किरण, किरण। काबर श्याम के जिंदगी बन चुके रहिस किरण। सच्चा प्यार करे हंव। अरे मैं मरना भला पसंद करहूं किरण, पर जिंदगी में तोला मैं कभू बेवफा नहीं कहंव। नहीं, नहीं, अगर तैं मोर बर दिल मा प्यार रखते ना, तो ये सब चीज नहीं बोलते। अरे मोर सही बहिनी ये संसार मा का, ये दुनिया मा पैदा झन होतिस। मैं तो अतन जबर पाप कर डारे हंव। मोर ये दोनों हाथ ले मोर बड़े दीदी ला भरे चौक म ओकर साड़ी निकाल के सादा साड़ी ल पहिरा के सूरदास संग शादी करके धक्का मार के निकाल देंव। किरण। हाँ श्याम, अरे घर से निकले रहेंव ये कहि के ना मैं घर के नहीं हंव। कम से कम मोर श्याम के पास जाहूं तो मोर श्याम तो अपनाही। तैं का कहत हस? ये तो रंग, ये तो रूप बदल के आबे तो ये किरण नहीं पहचाने ना। धोखा मा ये तो किरण नहीं, धोखा मा तो तैं हस श्याम। जब तैं पहली बार आए तभी मैं जान डरेंव कि और कोई नहीं हे, मोर श्याम हरे करके। अरे मैं तोला बोले रहेंव, मोर नस नस मा, रूह रूह मा सिर्फ तोर नाम लिखाय, मोर घर के दीवार दीवार मा, मोर अंग अंग मा सिर्फ तोर नाम लिखाय। लेकिन तैं, सिर्फ एक बात बोले ना कि ते बेवफा हरस, बेवफा हरस, मोर दिल के बात नइ समझस करके। ओही मोर दिल ला ठेस पहुंच गे श्याम, ओही मोर दिल ला ठेस पहुंच गे। एक बात कहूं किरण, सच्चा दिल से प्यार करने वाला के ही आत्मा दुखथे, अउ जेन सच्चा प्यार नइ करे, तो प्यार तो ओकर बर खिलौना होथे। ना, नहीं, नहीं, नहीं। अब ए किरण ला तैं ज्यादा पनाह मत दे। ए किरण बेवफा हरे बेवफा। अउ पहले किरण तोर कब के मर चुके हे। ए किरण बेवफा हरे बेवफा। मैं तो तोर नहीं हो सकत ना, का ठान के नहीं हो सकत। तेकर ले मैं जी के जी तो का करूं श्याम? तेकर ले जादा मैं कोई जगह फांसी लगा के मरूं श्याम। किरण! वाह, इही ला कहिथे मया, मया, इही ला कहिथे प्यार। अरे, मैं तोर इही सच ला जाने खातिर जियत रहे हों कि ओ दिन अइसन का मजबूरी रहिस कि तैं तोर बाबूजी के सामने म तैं एक पल म मोला ये कहिते कि बाबूजी, मैं ये लड़का ला मैं नहीं जानों कि कोन हे, बाबूजी, ये लड़का से प्यार नहीं करों, कोन हे। मैं सोच म पड़ गयों, तो वास्तव म होइस तो होइस का मोर किरण के साथ कि ओकर श्याम ला पहचाने म इनकार करत हे। ठीक हे किरण, अगर तैं जाना चाहत हस, तो मैं तोला रोकंव नहीं। अरे मोर का औकात, मिस किरण जी, कि तोर जइसे बड़े बाप के बेटी ला रोक सकही? जा, अरे तैं शौक से जा, पर तैं मोर एक बात सुन के जा। अगर आज तैं फिर से तैं मोला छोड़ के जाबे, तो तोर सच्चा प्यार के कसम खा कहत हों, अपन आप ला मैं मिटा दूं, तो जिंदगी भर तैं नहीं सकस। हाँ। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होगे, मोर दिल मा कुछ कुछ होगे। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होगे, मोर दिल मा कुछ कुछ होगे। इही ला कहिथे मया, मया। किरण। इही ला कहिथे मया, मया। मैं तोर साथ एक बहुत बड़े दगा धोखा करे हों किरण। का श्याम? शायद तोला पता नहीं कि जेन पेपर म तैं साइन करे हवस, ओमा काय लिखाय हवय। मोला सब पता हे श्याम। सब पता हवय? हाँ, सब पता हे। तो काबर तैं ओमा साइन करे होबे तोर? काबर तो बाबूजी के जिद अउ घमंड अतना बढ़ चुके हे, वो अपन आप ला भगवान मान चुके हे, अउ ओकर घमंड के घड़ा अतना भर चुके हे कि ओला उतारे बर मोला जो रास्ता मिलिस, वो रास्ता ला। हाँ किरण। हाँ श्याम। उही घमंड ला उतारे खातिर मैं इस जगह ला वापस आए हों। पर तैं अगर मोर साथ देबे, तब मैं तोर बाबूजी ला एक नेक राह म लेके आहूं, एक सच्चा इंसान बना के रहूं। मैं तोर साथ म हाँ जी, हरदम तोर साथ म, पहली भी तोर साथ म रहें अउ आज भी तोर साथ म। किरण, बस यही छोटे से मोर उम्मीद रहिस तोर पास। ठीक हे श्याम। चल। ओए, तैं कोन? श्याम अस? पहचान डरे आप बोल रहे हो? ओ मारखिया श्याम? हाँ, वही श्याम हरंव मैं। हाँ, त ये कैसे? अरे, ये तो श्याम के राधा हरे। श्याम के राधा? श्याम के जान हरे हा। तो तोला मारिस काबर? अरे नहीं हे पलटू भैया, तैं नहीं जानस, एमा राज के बात हवे। हाँ। अगर वो दिन ये मोला मार के ओकर घर से नहीं भगातिस, हाँ। तो एकर बाबूजी मोला जान समेत मार देतिस। मतलब तोला बचाए खातिर मारिस? हाँ। अउ त तो ओकर बापू ह चाकू में मारत रहिस, त इतनी मार, नहीं मार, गंदा नहीं कर पाई। उसने? हाँ गा। मैं तोला खराब समझ बने हाँ। अरे तो वो कागज में साइन करवाए थे काय? अच्छा, जानना चाहबे? हाँ। ठाकुर भानु प्रताप के हाँ। जतेक भी धन दौलत हवय, ओकर पैसा, घोड़ा गाड़ी, जमीन जायदाद, सब ला मैं मोर नाम म करवाए हंव। तोर नाम में करे? मोर नाम में करवाए हंव, वो भी एकर सहारा लेके। ये जानत हे? बेटी हो तो ऐसा। अब देखबे ठाकुर। जानबूझ के। जानबूझ के। तब भानु प्रताप तो नानू प्रताप हो गए। अब देखबे, अब मजा आही। अच्छा, चल। चलो। चल। कितने दिनों के बाद मिले हो, जरा बताओ मुझे सनम। कितने दिनों के बाद मिले हो, जरा बताओ मुझे सनम। इतने दिन तुम कहाँ रहे, इतने दिन तुम कहाँ रहे, इतने दिनों के बाद मिले हो, पूछ रहा है ये मौसम। इतने दिनों के बाद मिले हो, पूछ रहा है ये मौसम। इतने दिन तुम कहाँ रहे, इतने दिन तुम कहाँ रहे? जा बुलाबे। बुला। हाँ, जा बुलाबे। बाबूजी। हाँ। ए बाबूजी। पलटू। ए पलटू पलट गे। पलटू पलट गे बाबा। एती आ। और किरण कहाँ है? अउ किरण ला मैं नहीं जानों। कैसे नहीं जानस? आजकल यारी दोस्ती बना डारे हे। यारी दोस्त? हाँ। कौन यार दोस्त? ओकर तो यारी दोस्त हे, पक गे कतका दिन के। अच्छा। देखबे। कहाँ है? हो जे। अरे किरण, बेटी, किरण, ओ किरण, अरे, ओ किरण! ओ नहीं सुने, कान चुटा गे। किरण, बेटी, कभी भी आस तो बाबूजी के गले मिलस, आज का होगे तोला? जल्दी। बेटा। काबर चिल्लात हस बाबूजी? काबर चिल्लात हँव? हाँ, काबर चिल्लात हस? 10 बार चिल्लाएंव, लेकिन सुनत नहीं हस। आज तोला का होगे? कहाँ? सुनत तो हँव गा। अच्छा, सुनत हस? हाँ, सुने हँव। ठीक है, वो कौन है? एला तो देखना चाहबे बाबूजी। हाँ। रुक बाबूजी, अभी बतात हँव। देख बाबूजी, ए श्याम हरे बाबूजी, अउ इही ला मोर प्यार हे, अउ एला मैं जीवन साथी बनाहूँ बाबूजी। अच्छा, अपन मन से, अपन मर्जी से? हाँ बाबूजी। का तोर बाबूजी मर गे हे? हैं? नहीं बाबूजी। तो फिर तोर मनमानी कैसे करत हस? मैं तोला पढ़ाएंव लिखाएंव, हर चीज मैं तोर ये करेंव बेटा, लेकिन आज बाबूजी, आज वो लड़का ल चिन्हत हस? कौन लड़का है? वो लड़का ल चिन्हत हस? नहीं। तोला लेके देखाएंव। मोर बेटी ऐसे गलत काम नहीं करे कहिके मोला कहत रहे ना, वो लड़का ल मारत हे, वो तो ए गा। अच्छा। हाँ, अउ एला चाकू में मारत हे तो काबर छुड़ा दिस, तोर हाथ ला गंदा नहीं कर कहिके। बेटी हो तो ऐसा। अरे लड़का, फिर से दोबारा फिर आगे। तोर हैसियत का है, तोर औकात का है? तो तैं मोर औकात देखना चाहत हस? हाँ, हाँ। मोर हैसियत के बारे में जानना चाहत हस? हाँ, हाँ। ओके, ओके ठाकुर भानु प्रताप, हम तुम्हें अपना औकात दिखा के रहेंगे। चल। ओला काबर देखत हस गा? वो दिन मैं कहेंव देख ले, कहेंव त नहीं देखे। अभी देखबे तो का काम? बेटी। का होगे बाबूजी? ये कैसे तैं मोला धोखा दे बेटा? तोला धोखा दे हँव? हाँ। ये का बात बोलत हस बाबूजी? धोखेबाज करा धोखा करबे त ओला धोखा नहीं बोला जाए बाबूजी। अच्छा। अउ वैसे भी तैं तो एक गिरे हुए कुत्ता इंसान हस। अच्छा। ठीक, ठीक बोलत हस, सही बोलत हस। अरे विश्वासघात लड़की, कम से कम मोला बताना चाहिए। ओकर जगह में चाहे मोला जहर देके मार देना चाहिए। ए! ऐसे गलत काम नहीं करना चाहिए। बाबूजी। विश्वासघात। छोटे से बड़े लेके का परवरिश दे हस? छोटे से रहेंव त कत्ता सुंदर हंसता खेलता परिवार, पांच आदमी के परिवार रहेन, पलटू भैया, मैं, माँ, दीदी, ते करके। का गलती रिहिस माँ के तो माँ मार के निकाल दे, का गलती रिहिस दीदी के तो सूरदास संग शादी के धक्का मार के निकाल दे। अरे तोर सही बाबा तो तू हे, लेकिन नहीं बाबूजी, तोर जगह ज्यादा चप्पड़ चप्पड़ मैं नहीं कराऊं। अब तो जो करही, जैसे करही, ओ मोर श्याम करही। तोर सही कुत्ता से तो मुँह लगना बेहतर। छट। ଠାକୁର ଭାନୁ ପ୍ରତାପ, ଏ ଦୁନିଆ ହଉଛି ଗୁଟେ ଖେଳ ଘର। ମିଛ, ମାୟା, ଛଳନା। बहुत ज्यादा तोला घमंड रहिस तोर धन दौलत के। इंसान के सबसे बड़ी धन दौलत कहा जाए तो ओकर औलाद। अरे तै तो बाप के नांव में तै कलंकित हस। अरे तै कैसे बाप अस कि तै अपन के बेटी ला जीते जी तै मार डारे हस। ओला तै सफेद कपड़ा पहना के तै ये घर से विदा करे हस। बीच चौराहा में तै ओकर बेइज्जती करे हवस, वस्त्र हेरे हवस तै ओकर। अरे, अरे सूरदास ला दे दिस ओकर बेटी ला। चुल्लू भर पानी में तोला डूब मरना चाहिए। अउ अपन आप ले कहिथे ठाकुर भानु प्रताप। इंसान ला अगर बड़े होना है तो ओकर कर्म से बड़े हो, नहीं धन दौलत से। सही बात है बेटा, ये बोलत हस ना, सही बात है। काबर मैं ए धन, ए दौलत के चक्कर में मैं घमंड करत रहें। रावण जैसे जकर सोना के लंका रहिसे, ओकर तो घमंड चूर हो गए। तो मैं तो एक आद आदमी इंसान हूँ बेटा, सही बात है। आज मोला सही मोड़ में ला करके खड़े कर दे, गलती हो गई बेटा, आज से ऐसी गलती कभी भी मोर जिंदगी में नहीं करूं। आज मोर परिवार सब बिखर गए, सब अलग-अलग हो गए। मोर पत्नी, मोर बेटी, मोर आज बड़े लड़की ला, एक सूरदास ला शादी करके दे दे। का तै तोर परिवार से तै मिलना चाहबे? हाँ बेटा, मैं मोर परिवार से मिलना चाहत हूँ बेटा। एकर परिवार कहाँ मिलही गा? ओला मैं जानत हूँ। हैं? ओला मैं जानत हूँ कि एकर परिवार ला अपन बिखेर के रख दिस। एक हंसता खेलता परिवार ला, हाँ। जेन ला स्वर्ग बनाए के ठाने रहिन एकर परिवार, हाँ। लेकिन ये जानबूझ के वो घर ला नर्क बना के रख दिस। आज स्वर्ग जैसे घर नर्क बन गए। बेटा, मोला माफ कर दे, माफ कर दे। आज से ऐसे गलती मैं कभी नहीं करूं। अगर ठीक है, अगर तोला तोर गलती के पश्चाताप हवे, तो तै मोर कहा मान। हाँ बेटा, का करना चाहत हो? तै चुपचाप तै इही जगह रही, मैं तोर परिवार ला मैं लेके आत हूँ। हाँ बेटा। परिवार? अरे तै नहीं जानस, जेन सूरदास ला शादी करके दे ओकर बेटी ला, हाँ। जानथस कोन है? सुंदर। सुंदर, वो मोर बड़े भैया है। तोर बड़े भैया? मोर बड़े भैया। सुंदर हर? हाँ। वो कहाँ है? घर में हवे। अउ ज्योति कैसे है? घर में हवे, एक नंबर। है? हाँ, देखबे। मोला दिखा दे। ले चल तो फिर। मोर बहनी ज्योति संग मिलना है। ऐसे का? हाँ। चल। हाँ, आही। आही, वो कहाँ गई है? भाभी, भैया, दाई। तुम्हें आना है। बहाना है, ओ जरा देर लगेगी। आखिर तुम्हें आना है, जरा देर लगेगी। आखिर तुम्हें आना है, जरा देर लगेगी। भाभी माँ। का हो गे श्याम? तोर तो बचपन के संगवारी आए हवय। कोन? हाँ, छोटे छोटे रहो का। कोन? तोर संगवारी हरे। कहाँ है, दिखा। देख। ए, तो ज्योति। भैया, पाँव परत हँव। हाँ, खुश रह, बने बहिनी। हाँ। ते बने हस? तो रानी महारानी के दिखत हस ओ। भैया, हैं? त तें कहाँ आ गे हस? एकरे संग में। एकर संग? हाँ। एला जानथस तें? ए, एला कहा त कब ले जानत हँव मैं? कब ले जानथस? ओ, काल तरिया नुहान जात हन तब के जानत हँव। हाँ? हाँ। अच्छा। तें नहीं जानत हस। त मैं कहाँ देखे हँव? अउ सुदास कहाँ हे? सुदास, ये दे। हाँ। त ओकर आँखी? हाँ, दिख गे। दिख गे? हाँ, इलाज कराए हँव। तें मोला चिन्हथस? नहीं, अगर पहचानत हँव आवाज में। आवाज में पहचानत हस? हाँ भैया। तोला बीच रास्ता ले चल खाना खाबे के लाने रहेंव। ओहो, ठीक, ठीक, ठीक। भैया नमस्ते। नमस्ते। अउ शादी नहीं करों कहाथे त मैं तोला कहेंव शादी कर ले। हाँ, तैं तो रास्ता दिखा हस भैया। तोर बन जाही केहेंव ना? एकदम बन गे भैया। बन गे ना? हाँ, बहुत अच्छा आदमी ला तें मोला। एक किस्मत। हाँ, मोर किस्मत हे तोला मैं पाए हँव। हाँ। भैया, अब ए दे रही दाई ह। ए दाई, ए दाई, गोड़ ला कहाँ रखे यार? पाँव परत। पलटू, ओए। कहाँ रहे गा? अब ये तो श्याम संग आए हँव मैं। श्याम संग आए हस? हाँ। त बने बने रहे? हाँ, बने बने। बने हस? हाँ, तें बने हस? हाँ, मोला खोजत रहे धनी। ए, अब्बड़ खोजे हँव। अब्बड़ खोजे? हाँ, ढेला पथरा धुर्रा माटी सब ला खोजे हँव। नइ मिले त। कइसे मैं ढेला माटी होथे, मैं पत्थर धुइयां ला खोजत रहे। उही में होही का कहिके वो। त एला कब ले जानथस तें हा? ए श्याम ला? ए, तुमन नहीं जानत हो, तब के जानत हँव मैं। हाँ, मार खवाबे तें मोला। हैं? मार खवाबे। खाबे? ओ खाबे। झन बता। अब तोर बाबूजी कहाँ हे? ओ दे हावे ना। हावे? हावे। जरी टूट गे ओकर। जरी टूट गे? हाँ। कइसे रे? पूरा जरी साफ खतम हो गे। टुड़वा हो गया। दाई। हैं? ऐ? बाबूजी ल त मिलबे? हाँ, मिलहूँ गा। रुक। वो रेटही लेके आथँव, रेट मिटही ला। हाँ। धोकी ला। शाबाश, संस्कार हे। वरना कोड़ा टूट जाही नोनी। ये कोन हे? I mean मेरा लवर। का? प्यार करता हूँ भाभी, शादी करूंगा इससे। शादी करबे? यस। अगर मोर पसंद नहीं हे ना, त बिल्कुल शादी नहीं होही। बाबा, वइसे झन कही। हाँ। गरीब आदमी, एकर माँ बाप नहीं हे कोनो संसार में, अकेली हे। नहीं, हमर मनपसंद के शादी करबो हमन। बाबा, मैं मोर भाभी स्वीकार करके लेके आए हों त। एला भगा चल। भगा दो। चल रे भाई, भगा दे। जा। रुक, रुक, रुक। 1 मिनट देख लेथन। दीदी, मोला तें माफ कर दे दीदी, मैं तोला अब्बड़ दुख दे दीदी, प्लीज मोला माफ कर दे। अरे पगली, तें का गलती करे हस, मैं तोला माफ कर देहूँ? कइसे? सब गलती करके बैठे हँव, का गलती करे हस बोलत हस? अच्छा, तोला वो सब याद हे बे, अउ तोला वो दिन याद नहीं हे, जब छोटे छोटे रहेन, बाबूजी के जगह मैं गलत करत रहेंव, तब मोर गलत ला तोरे सर में लेत रहे, वो सब भूल गे तें। याद हे दीदी, एकरे बर तो तोर सही बहिनी मोला हर जनम में मिले। हैं? गुरलाठा होगे ना बे मन। कइसे भाभी? पसंद नहीं किया, घर से निकालो। नहीं, नहीं, नहीं। हैं? नहीं। अच्छा, आज तोर पहले निकल गे त रख लेथँव। वाह रे भाभी, बहिनी बन। बाबूजी। बेटी, तैं मोला माफ कर दे बेटी। सच में बेटी, मैं बहुत बड़े अन्याय, अत्याचार करे हँव तोर ऊपर में, तैं मोला माफ दे दे बेटी। बाबूजी, तोला आज एहसास होथे बाबूजी, तें हर समय मोर किस्मत, मोर किस्मत कहत रहे, का ही तोर किस्मत हे बाबूजी? सही बात हे बेटा, हर इंसान हर अपन के किस्मत में खाथे अउ भगवान के नाम लेथे। बच्चा भी पैदा होथे तो अपन के माँ के दूध ला पीथे, वो भी अपन के किस्मत से पीथे। सही बात हे बेटा। हाँ, आज मैं कहत रहेंव कि ये धन दौलत के घमंड से मोर किस्मत से खात हों कहिके। नहीं बेटा, ये मोर गलत रहिस हे बेटा। बाबूजी, तें तोर किस्मत तोर कहत रहे ना, आज तें मोर किस्मत देखबे बाबूजी। हाँ बेटा, वो सूरदास ला मैं तोला दे रहे हूँ। ठीक है। अउ कइसे? धरती के भगवान। तैं भी मोला माफ कर दे। मैं बहुत बड़े गलती करे हूँ, अन्याय करे हूँ, तैं मोला माफ कर दे वो। मोला हाथ सूरदास। दाई मोला हाथ जोड़ के। बेटा सूरदास। ए ज्योति के किस्मत ल देखे। मैं तोला एक कनवा अंधवा कह करके तोला बहुत परेशान करे हंव, हैरान करे हंव बेटा, ते मोला माफ कर दे। और आज से ये जितना घर द्वार सब आज से तुम्हर मन के। आज मैं मोर खुशी दिल से मोर बड़े बड़े बेटी ला तोर हाथ में देना चाहत हूँ बेटा। और श्याम, आज से मैं हार्दिक दिल से तुमन ला मैं बंधन करत हूँ, गठबंधन। आज से जितना घर द्वार, ये जितना मोर जमीन जायदाद, गाड़ी मोटर बंगला, हर चीज आप मन के। बाबूजी, एक श्याम के किरण हो गे अउ सुंदर के ज्योति हो गे अउ ते दाई के हो गे, अब मैं किसे करूं? तोरो बर ही पलटू। हाँ, ते तो कहे रहे एक साथ मड़वा गड़ाहूं कहिके। तो कहे तो हाँ, तोरो बर ला। हाँ, राम। हाँ, हाँ। ए देख, कोन हे? ए रेखा। काय जी? काय जी? कहाँ रहे? अतका दिन ले तोर इंतजार करत रहे हंव जी। इंतजार करत रहे? हाँ। मैं धोखा दे दिही का कहत हंव? धोखा नहीं देंव जी। अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।